जी जी जी, खा ली अब। तो गुड मॉर्निंग गाइस, जय श्री राम, राम राम, जय जोहार। और अभी बजत हे सुबह के 8:30 और चलथन अभी बन नहाए ला अपन मन ह। और ए डाहन अपन गुल्लू संगवारी आए। का खात हस रे गुल्लू? हाँ? का खात हस? अमली। अमली। अमली? हाँ। ओ, दिखत ना अमली। हाँ। मुरकू ल खाथस अउ अमली ल बताथस। ते नहात हस गा? नहा, नहा, नहा। चल, महू नहा के आथों। चलो, अपन आ गए नहा खोर के और तैयार भी हो गए हैं। अब खाथन खाना। खाना में का है, तेल दिखात हूँ आप मन ला। मुनगा, आलू और भात है। तो चलो गाइस, मैं खाना खा के आ गया हूँ अभी। और ते खा डरे? हाँ। का साग? हमर घर आलू चना। तो मुँह का खात हस? आज तो कहानी सुना, चल कहानी सुना बाबा आज। हम ऐसे बैठे हैं। हाँ। ये चार जन देखत चले, बैठे हैं दिन भर। तो एक आध ठो कहानी कहात हूँ मैं। नहीं आया हम लोग भैया। एक आध ठो चुटकुला। कहानी आए इनका तो चुटकुला। नहीं आए। दोहा। नहीं आए। रोहा। मुर्गा, कुकरी, बोकरा, अंडा, सूरा, 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर। वो तुमन खाओ। हाँ। अभी वो हमार बीच पहुंच गए गुल्लू दास। बता गुल्लू, कहाँ गए रहेस? खाना खा रहे रे? नहीं खा हूँ। का साग खाएस? का साग? चटनी। चटनी रे? हाँ। बस तो रे यार, तो रे। नहा डरेस रे? हैं? अउ एला कोन बनाए हे एला? मम्मी। हैं? का हरे ओहा? गुल्लू सिंह। हाँ, का साग खात जी? बता। दाल भात। दाल भात? ते चटनी का हाथ रहिस रे? टमाटर चटनी। टमाटर चटनी। राइट। फुल टमाटर तुही मन जमात हो रे बब्बा। बकरी नहीं खाओ रे? अरे। मिठाई नहीं है। मिठाई नहीं है? तो तुमन तो बनाएच नहीं हो, तो कहाँ ले मिठाई बे? ये गिरिस रे टुरा रे, गिरिस, गिर गे रे, गिरिस, गिर गे रे। ABCD बोल, चल। ABCD। हाँ। अम क्या? औ। वा, कुकु। ये अरे, ABCD। हाँ। घर जाओ, बाद में शाम कन गोठियाबो, आए गिरीश? हाँ, नहीं गोठियास। गजब बेइज्जती है। तो चलो, एक नींद मार के उठ गए हूँ और दाढ़ी ल भी सफाया कर दे हूँ आज। ये दे, बने दिखत हूँ, कथों, कथों, अब देखो आप मन बताओ। चलो, पार चलथन अपन मन। ओकर फैशन है। कइसे लगत हूँ? कइसे लगत हूँ? बोकरा बन गए रे। ते डोकरा बन गए, मैं बोकरा बन गया हूँ का? वो बता दी बाबा जी। बेदन देगा। हाँ, तो वो तो मोबिल पता है गा। बाबा जी, एक घांव इंजीनियरिंग बोल। हैं? एक घांव इंजीनियरिंग बोल दे गा, हंसवा दे गा आदमी मन ला गा। इंजीनियरिंग। इंजीनियरिंग। हैं? खाली तोर सींग ला दिखा न गिरीश। हाँ, दिखा दे। हुमेल दे। हुमेल दे। हाँ, चल हुमेल दे कर। बे! पजात रे गिरीश ओला रे। तो बिल दे। ए दे, गिर गे गिरीश। उठा रे गिरीश, उठा रे, उठा रे। हो गए ना? चलो अब बनाथन अपन मन चाय, फिर बनाबो खाना। फिर गरवा भी आ जी चाय बनत ले। तो चलो चाय ह कंप्लीट हो गए, एदे डबक गए। अब एमे अंदना ल मड़ा देबो अपन ह चावल ला। और चाय ह तैयार हो गए, अब डालथन गिलास में और मड़ा देथन एकर जगह में अंदना ला यहाँ पे इसे चुमुक ले। फिर पकन देथन अपन मन चाय पीथन। और चलो चाय रेडी हो गया। मोर साथ है राजा हा जो आजे आए है, मोर जोर से लगिस। और चलो चाय ला लेगथन और पीथन चेस करके बबक साथ। चल चाय धर, ये वाला ले, वाला ले, वाला। चाय दे दे रे। चेस देख, तहूँ चेस करथस। यस। नोनी चाय दे दे। हैं? देख, देखा। ये ले, ये ले, छी लो। तो छी डरे ना हम। ते एक घाव पी के दिखा ना, मैं पी के दिखाऊं का ओला? हैं? ओ भाई, ताली होना चाहिए आपके लिए। जरी नहीं जोर दे। पी डरे, पी डरे। हाँ, पी डरे। का खाबे अब बता? का खाबे? मोर बर जाना, ये लाबे, गोल गोल रथे। काला? फिर भी गोल गोल तो नाम बताए करना है। मुरकू कथे का कथे? ठीक, मिल जाही तले। चाय भी मिहीच देहूँ, मुरकू भी मिहीच देहूँ। तो चलो, चावल तो बन गए हे, पसा भी डरे हों, और ये डहन बनत हे दाल, तो दाल ला तैयार होन देथन और अपन मन घूम के आथन। तुमन काय करथो ये जगह? हैं? भाजी टोरत हो? चल तोड़। चल तोड़, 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 तोड़। ये पीछू डाहन उलंतिस नहीं। तो चलो, ये डाहन गरवा भी आए के चालू हो गए हे आगे, और चलथन अपन गरवा बांध के आथन। कहाँ दुर्गा? कहाँ वो? ये दाई वो? चलो, चलो, चलो। हाँ, जल्दी पियो। तो आओ, हम परिचित कराते हैं अपने गायों से। तो इसका नाम है दुर्गा, जाइए अंदर, अंदर जाइए। उसका नाम है डोकरी, उसका नाम है कल्ली, उसका नाम है ढुंढुल, जो आखिरी में आ रहा है। तो चलो गाइस, ए डाहन बंधा गे गरवा मन, पेरा भी देवा गे हे। अब चलथन, लाइट भी जल गे, चलथन घर कोती। अब एक इंटरव्यू करूं, हैं? काबर नहीं करना है? आप चाय कैसे पीते हो, इसको बता दो इसमें। अभी तक एक घूंट नहीं गया है अंदर। फूक फूक के पीथस कि पी पी के फूकथस? वो जी, बाबा का जिग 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 खा ली अब। ना। तो अभी चढ़े हन ऊपर में और अभी ठंडा ठंडा हवा के बीच में बढ़िया टहलत हन। बेटा विमल बेचारा कंप्यूटर चलात हे, लैपटॉप। विमल, विमल, राइट, का बात है विमल। चलो गाइस, शाम हो गए, 7 बज गए हे और अपन मन ब्लॉग ला यहीं पे समाप्त करथन आज के ला, काबर आज कुछ काम है। तो जल्दी ब्लॉग खतम करे लगत हे और मिलबो काली जुवार नेक्स्ट ब्लॉग के साथ। आप ला अच्छा लगिस होही वीडियो तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर देबे और तहूँ हाँ। और चलो रखतन, bye, thank you for watching, bye.